दिले बा ना हमके मौका दिले बा संदीप बाबू दोसर से शादी कैले बा ना हमके मौका दिले बा महीने महीने जानकारा बतारू इजी हमारा छोरी कहाँ रहतारू बीजी महीने महीने जानकारा बतारू इजी हमारा छोरी कहाँ रहतारू बीजी लागता बेचारा में हमके धोखा देले बा लागता बेचारा में हमके धोखा देले बा दोसर से शादी कैले बा ना हमके मौका देले बा दोसर से शादी कैले बा ना हमके मौका देले बा दोसर से शादी कैले बा ना हमके मौका देले बा शादी कैले बा ना हमके मौका देले बा ना हमके मौका देले बा दोसर से शादी कैले बा ना हमके मौका देले बा रहलू कुमार हम लुटाबत रहनी जान हो हमारा चोरी दूसरा के पति लुमान हो रहलू कुमार हम लुटाबत रहनी जान हो हमारा चोरी दूसरा के पति लुमान हो लागता बे हमारा से मजाक कैले बा लागता बे हमारा से मजाक कैले बा दोसर से शादी कैले बा न हमके मौका देले बा दोसर से शादी कैले बा न हमके मौका देले बा दोसर से शादी कैले बा न हमके मौका देले बा संदीप बाबू न हमके मौका देले बा दोसर से शादी कैले बा न हमके मौका देले बा शादी कैले बारे जहाँ खुश न रहबे यारवा के याद में लोरबा बहैबे शादी कैले बारे जहाँ खुश न रहबे यारवा के याद में लोरबा बहैबे राइटर शिव मिठू आज कहले बा मनीषा दीवाना सारा पियले बा दोसर से शादी कैले बा ना हमके मौका देले बा दोसर से शादी कैले बा ना हमके मौका देले बा दोसर से शादी कैले बा ना हमके मौका देले बा MS रिकॉर्डिंग स्टूडियो भदाई।